सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चांद लौकल आज देश भर में मनावल जा रहा है धूमधाम से ईद। आज वासंतिक नवरात्रा के तीसरा दिन है। लोग करतन माय चंद्रघंटा के पूजा अर्चना। कल से छठ व्रत शुरू हो जाए। समृद्धि यात्रा के तहत मुख्यमंत्री नीतीश कुमार गया के टनकुप्पा और औरंगाबाद में दिलन 1422 करोड़ के सौगात। पश्चिम बंगाल में ममता बनर्जी 10 चुनावी प्रतिज्ञा के कैलन है वादा। प्रीमियम पेट्रोल और औद्योगिक डीजल के दाम भारत में भी बढ़ावल गए। आंधी पानी से बिहार के 13 जिला में मचल तबाही, 4 के है मौत के खबर। असम के सीएम हेमंता बिस्वा कैलन अपन नामांकन, साथे साथे कैलन रोड शो। अवैध सट्टेबाजी पर केंद्र कैलक बड़गर कार्रवाई, 300 वेबसाइट और ऐप के कैलक ब्लॉक। नवादा के विधायक विभा देवी के छोट बेटा अखिलेश यादव के सड़क दुर्घटना में हो गई मौत। नेपाली प्रधानमंत्री बालेंद्र शाह 17 के लेतन शपथ। ईरान युद्ध के चलते वैश्विक स्तर पर महंगाई में आ रहा है उबाल। इजरायली हमला में बसीज चीफ इस्लाम अहमदी और आईआरजीएस के प्रवक्ता मोहम्मद नैनी ढेर। एकर बावजूद ईरान पाछे हटेला तैयार न है। इंटरनेट पर 2027 तक वॉट्स के हो जाए कब्जा। उन्हें अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप नेटो के डरपोक शेर कहलन है। गया जिला के टनकुप्पा में मुख्यमंत्री नीतीश कुमार दिलन 743 करोड़ के सौगात। आज गया जी के ऐतिहासिक गांधी मैदान में अदा कैल जाए ईद के नमाज। गया जी के प्लेटफॉर्म नंबर 2 और 3 पर ट्रायल रहल सफल। कल से परिचालन हो सका है सामान्य। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल 19 में खेलल जाए कुल 84 मैच। आईपीएल मैच से वनडे लेल विश्व कप लेल खिलाड़ी के कैल जात चयन। न्यूजीलैंड दक्षिण अफ्रीका के तीसरा का टी20 मैच में हरा के सीरीज में बढ़त बना लेलक है। रंग भेद के लेके शिवराम कृष्णन कमेंट्री से ले लेलक संन्यास। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अभी मौसम में ई गड़बड़ी कल तक रह सका है। चले चले एक बार फिर से अपने सभी के भोलेटन काका के राम राम।